प्रॉब्लम uh, कंफ्यूजन या सरदर्द वो अस ड्यूरिंग टेस्ट कड़ी भी टेस्ट होे तरीके से करे सको था या साल करे कर था सो डियर स्टूडेंट्स वी आर गोइंग टू स्टार्ट ठीक हाँ तक करे सेंटेंस में एक अड़ी मेक मना एक ही मिस्टेक रख् ठीक पोइ छा कंदो आहियां त माना उहा हिकु मिस्टेक तव्हांखे आइडेंटीफाए करे ॿुधाईंदो आहियां त हीअ मिस्टेक आहे हा। हालांकी तव्हां पूरो सेंटेंस हिन लाइज़ कंदा कयो ठीकु आहे तव्हां ॾिसो जेकॾहिं सब्जेक्ट ई आहे त इज़ सही लॻियल आहे या हिते छा लॻणु घुरिजे द सही इस्तेमालु थियल आहे या ग़लति इस्तेमालु थियलु आहे इस स्टूडेंट जो छा मतिलबु आहे नो एरर बि थी थींदी थी आहे कॾहिं ठीकु आहे त हाणे असां जेको आहे त ॾिसंदा हीअ इज़ मोस्ट ब्राइटेस्ट स्टूडेंट माना सभिनी खां बहितरीनु ऐं रोशन जेको शागिर्दु आहे ॾिसो हाणे कुझु अहिड़ा एडजेक्टिव्स हूंदा आहिनि ठीकु आहे जीअं गुड आहे ठीकु आहे या जेको आहे सो मां चवां ब्राइट आहे ठीकु आहे ब्राइट आहे हाणे हिननि जा जेके जे आहे सो सिम्पल जेके एडजेक्टिव्स आहिनि हिन जेका कंपेरेटिव हिननि जो थींदो बैटर ऐं जेको एडजेक सुपरलेटिव थींदो उहो थींदो बेस्ट हाणे हिन जो थोरो जेको आहे सिम्पल रूल हूंदो आहे हिनखे तव्हां ई आर कंदो त कंपेरेटिव थी वेंदो ई एस टी हणंदो त छा थी वेंदो सुपरलेटिव थी वेंदो पोइ छा असां जेको मोस्ट आहे हाणे जेका कुझु अहिड़ा इरेगुलर एडवर्ब्स हूंदा आहिनि सॉरी एडजेक्टिव्स हूंदा आहिनि थोरा वॾा हूंदा आहिनि ख़ैरु उहो माना जीअं मिसाल तौर ते इंटेलिजंट आहे ठीकु आहे ऐं इंटेलिजंट आहे ठीकु आहे ऐं उनखां अलावा ब्यूटिफुल आहे ठीकु आहे ब्यूटिफुल आहे हाणे अहिड़ा एडजेक्टिव्स जेके हूंदा आहिनि न त छा थींदो आहे त इन में असां ई आर ऐं ई एस टी नथा आणी सघूं -णे ॿिए कंहिं रूल तहत बि नथा करे सघूं त पोइ असां सिम्पली हिनखे छा कंदाऊं या त असां कंपेरेटिव लाइ हिन सां मोर आणंदासीं ठीकु आहे ठीकु आहे मोर सॉरी मोर ऐं हिन खे सुपरलेटिव करण लाइ छा आणंदासीं मोस्ट हणंदासीं हिन सां बि लॻंदो कंपेरेटिव लाइ मोर लॻंदो हिन सां छा लॻंदो मोस्ट लॻंदो ठीकु आहे जेकॾहिं सेंटेंस में तव्हां ॾिसो त जे कुझु अहिड़ा हूंदा जंहिं ई आर ऐं ई एस टी हणंदाऊं असांजे करे सु कंपेरेटिव ऐं सुपर रिलेटिव करण लाइ त जेकॾहिं असां हुन सां मो मोर या मोस्ट हणंदासीं त उहो जुमलो ग़लति थी वेंदो मिसाल तौर ते मां तव्हांखे ॿुधायां त जीअं न तव्हांखे ॿुधायां जुमिलो हाणे हिकिड़ो मिसाल तौर ते वर्ड आहे फार माना परे ठीकु आहे हिन जो छा थींदो कंपेरेटिव फारदर माना कंहिं ॿी शइ खां परे ऐं टियों थींदो फारदेस्ट माना सभिनी खां परे ठीकु आहे जेकॾहिं असां हिन सां सा मोर फार हणूं मोर फार त इहो जुमिलो छा थी वेंदो ग़लति हणंदो आहे मोस्ट फार हणूं तॾहिं बि जुमिलो ग़लति थी वेंदो इहा साॻी मिस्टेक हिते रिपीट थियल इट इज़ द मोस्ट ब्राइटेस्ट जॾहिं ब्राइटेस्ट सुपरलेटिव जो कमु करे थो त जेको हे आहे मोस्ट इहो छा आहे एक्स्ट्रा हिनखे असां कटींदासीं जुमिलो सही थी वेंदो ही इज़ द लॻंदो द जेको असूलु आहे त उहो सुपरलेटिव एडजेक्टिव सां लॻंदो आहे द ब्राइटेस्ट द वाइज़ेस्ट द मीनेस्ट ठीकु आहे द राइटेस्ट या जेको आहे सो द uh, farthest, द मोस्ट इंटेलिजेंट द मोस्ट ब्यूटिफुल ठीकु आहे हाणे ॿियो चवंदो त शालीमार गार्डन इज़ वर्थ सींग पार्कर पार्क माना छा जेको शालीमार गार्डन आहे उहो ॾिसण पार्क जेको आहे न हाणे जो असूल इहो आहे <coughs> असूल तव्हां ॾिसो हाणे जेको वर्थ सींग आहे न वर्थ सींग माना ॾिसण जे क़ाबिल इहो एडजेक्टिव आहे माना वर्थ सींग एडजेक्टिव एडजेक्टिव असां कॾहिं जुमिले में इस्तेमालु कंदाऊं हमेशह एडजेक्टिव नाउन जे पहिरियां लॻंदो आहे ठीकु आहे न नाउनि जे पहिरियां लॻंदो आहे मिसाल तौर ते गुड बॉय ठीकु आहे गुड बॉय माना हीअ असांजो जेको एडजेक्टिव आहे जेको वर्थसींग एडजेक्टिव आहे न इहो कॾहिं लॻंदो आहे एडजेक्टिव ऐं एडवर्व बाद में लॻंदो आहे ठीकु आहे शालीमार इज़ द इज़ अ पार्क असां चऊं शालीमार इज़ अ पार्क ज अ पार्क वर्थ सींग ठीक है वर्थ सींग मा डिल हमेशा याद करो वर्थ ठीक है ना वर्थ सींग आउन बाद में लग मिसाल तौर तो दॉर्थ एरियन पाकिस्तान इज वर्थ विजिटिंग दॉर्थ एरियन एरियाज ऑफ पाकिस्तान आर वर्थ सींग ठीक है मना वो हाँ भी मना आखिर में लगे तो बाद में लिखे तो ठीक है या मिसाल तौर त अ इट इज अ सूप वर्थ ड्रिंकिंग वर्थ ड्रिंकिंग या वर्थ टेकिंग या इट इज माना यो वो सूप माना जो खाने या पीने के लाइक सूप आठ ठीक इट इज द इट इज़ अ बिल्डिंग वर्थ विजिटिंग माना यहाँ बिल्डिंग विजिट करण कर ठीक है ना वर्थ थिंग हमेशा नाउन का बाद में ही याद क्यों एडजेक्टिव एड्कटिव लेकिन नाउन का बाद में ही यो याद करो ो इनफ भी कॉन्सैप्ट अड़ो होंगे इनफ भी मा ता समझो तो एड्कटिव यो हमेशा एडवर एडजकटिव का एडवरक बाद में ठीक है एडवर्ब प्लस इनफ लग सेंटेंस जुमलो सही है सहीद कि जुमलो प्लीज ड्राइव फास्ट इनफ टू रीच इन टाइम अस इनफ फास्ट हे सॉरी हे छा हे एड़े अड़े जो सो हे एडजेक्टिव आहे ऐं इन असांजो हिते एडवर्ब आहे ठीकु आहे एडवर्ब आहे सोरी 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 ठीकु आहे माना एडवर्ब जेको आहे फास्ट को बाद में लॻंदो माना so, इन फास्ट इनफ ठीकु आहे या जेको आहे सो लेट इनफ अर्ली इनफ टू रीच इन टाइम ठीकु आहे हाणे इन टाइम में ऑन टाइम में मां थोरो तव्हांखे फ़रकु ॿुधायां इन टाइम ऐं ॿियो हूंदो आहे असांजो ऑन टाइम ठीकु आहे हिकिड़ो हूंदो आहे इन टाइम माना ऑन टाइम मिसाल तौर ते हिकिड़ी असांजी मीटिंग आहे जेका अठ पी एम से रखियल है या अठ एम से रखल है सुबु ठी जो वे बाबा रीच इन टाइम माना तहत अठे वगे अगे में पोचनो आई वाने रीच ऑन टाइम तो माना तक फिक्स अठे वगे पोचनो होंब्ठ ने जो असूल आ फिक्स अठे वगे पोचण होंब् हाँ अचों हिज ऑल होप्स वर डेस्ट हिज ऑल बोथ हिज बोथ आइज आर अपीलिंग मे तक कानून जो पे भी क्लियर करा चुको आ त हिज़ आल ओब्ज़ूवर डेश जुमिलो सही आहे माना बि सही आहे हिनजी ठीकु आहे जुमिलो थोरो माना ग्रामैटिकली मिसप्लेसमेंट आहे त माना हिन जी जेके सॼी उमेदूं आहिनि डेश थियूं ख़तमु थियूं माना नाकारा थी मिटी सां मिली वियूं या हिस बोथ आइज़ आर अपीलिंग माननि जी ॿ अखियूं जेको पुरकशिश आहिनि हाणे आल ऐं जेके बोथ हूंदा आहिनि न इहे जुमले जे शुरू में हूंदा आहिनि ठीकु आहे इहे तव्हां जो प्रोनाउन या कड़ो भी प्रोनाउन हो सब्जेक्टिव प्रोनाउन हो ऑब्जेक्टिव प्रोनाकटिव प्रोना या पजेसिव पॉजेटिव प्रोना ठीक है ऑब्जेक्टिव तो नों सॉरी सब्जेक्टिव हों या पॉजेटिव हों तो ऑल होप्स वर डेस्ट माना इन जो सजी उम्मीद हूं, मिट्टी में मिलजु खराब थी डेस्ट हिज बोथ आइज आर अपीलिंग हाँ करेट की कहें असल कटे करते हड़ाते अग में आल इज होप्स वर डेस्ट मना सजी उम्मीद मिट्टी में मिली हुई बोथ इज़ आईज़ वर आर अपीलिंग ठीकु आहे न जेकॾहिं असां बोथ हणंदासीं पोइ तव्हां ईअं बि चई सघो था बोथ इज़ राइट एंड लेफ्ट आई या बोथ इज़ आईज़ आर अपीलिंग माना हिन जूं ॿ जेके अखियूं आहिनि उहे छा आहिनि पुरकशिश आहिनि त बोथ ऐं आल हमेशह पहिरियों लॻंदो आहे ठीकु आहे हैव यू एनी फारदर क्वेशन्स हाणे हिकिड़ो हूंदो आहे फारदर हूंदो आहे ॿियो हूंदो आहे फरदर ठीकु आहे फारदर माना फारदर त मां तव्हांखे पढ़ायो फारदर माना जेको ॿिनि शयुनि खां परे हुजे मिसाल, मिसाल जे तौर ते हीअ असांजी सेंट्रल पॉइंट आहे ठीकु आहे हाणे हीअ असांजी का बिल्डिंग आहे बिल्डिंग आहे ठीकु आहे हीअ असांजी छा आहे का बि मिसाल जे तौर ते शॉप आहे ठीकु आहे असां चवंदासीं त बिल्डिंग इज़ फारदर फारदर देन फारदर देन शॉपिंग माना फारदर देन शॉपिंग शॉपिंग मॉल या शॉपिंग Uh, बाजार ये शॉपिंग मार्केट फ्रॉम uh, जो है ना च, चेक पॉइंट चौक पॉइंट ठीक है चौक पॉइंट माना ही परे है हे जो हम पर कंपेरिजन में ही दा फर्दर माना है असों फर्दर मना ठीक काई मिसाल तौर पर एनी फर्दर क्वेश्चन चवनता को सुवाल को पुछा तो पुछ एनी फर्दर एक्सप्लनेशन एनी फर्दर प्रूव्स या क्या के कें सबूत ठीक है हाँ ईसो ये इतने हैव यू एनी फर्दर क्वेशन त असां हिनखे कटींदासीं ग़लति इस्तेमालु थियल आहे हिते छा चवंदासीं हैव यू एनी फर्दर कोश्चन्स छा तव्हांखे वधीक के कोश्चन्स पुछणा आहिनि त ॿुधायो ठीकु आहे हाणे ही हैज़ डन नथिंग एस देन ट्रीज़न माना हिन कुझु कोन्हे कयो असां चवंदा बसि हिन कुझु ई न आहे कयो पर बग़ावत कई त ट्रीज़न माना माना जेको सो कंहिं शइ बग़ावत करणु ठीकु आहे या जेको सो कंहिं शइ में जेको आहे सो क़ौमी सालमियत सां क़ौमी राज़नि सां जेकॾहिं को माण्हू खेॾे त हुनखे ट्रीज़न चइबो आहे ठीकु आहे क़ौमी राज़ जेकॾहिं तव्हां कंहिं शेयर कयो था त तव्हां बग़ावत कयो था ट्रीज़न कयो था माना इफ ही हैज़ डन नथिंग कुझु बि कोन्हे को जीअं पाण माना हिकिड़ो नॉर्मली एक्सप्रेशन क्रिएट कंदा हूंदो बसि हिन करे को बग़ावत कई आहे लेकिन स्ट्रक्चर थोरो ग़लति आहे हिते ही हैज़ डन नथिंग बट एल्स सां गॾु हमेशह बट लॻंदो आहे एल्स देन न लॻंदो एल्स सां बट लॻंदो हिते मां रूल्स लिखिया हूंदा अच्छा इन इज़ यूज आफ्टर एडजेक्टिव एडवर्ब तक बुरा ऑल एंड बोथ सम मस्ट बी यूज एट द बिगनिंग सम हूँ इन वो भी स्टार्ट में बोथ ये सजे एट एट द स्टार्ट ऑफ मत सेंटेंस लग एल्स लगे एल्स से बट लग् देन न लग देन न लग्न एल्स बट लग शी हैज़ डन नथिंग एल्स चीटिंग ठीक है बट चीटिंग शी हैज़ नथिंग डन एल्स बट चीटिंग मां तव्हांखे हिकिड़ो जुमिलो तव्हांखे लिखी ॾियां थी शी हैस डन नथिंग एल्स बट चीटिंग माना हुन कोन्हे कयो फ़क़ति हुन चीटिंग कई आहे ठीकु आहे हाणे हीअ आख़िरी हीउ रूल आहे जेको आख़िरी सेंटेंस आहे उहो मां लिखियो आहे नो यूज़ प्लस इन्क फार्म ऑफ वर्ब लॻंदो नो गुड सां बि इंक फार्म ऑफ वर्ब लॻंदो देर इज़ नो हार्म इन सां बि इंक फार्म वारो वर्ब लॻंदो ठीकु इट इज़ इट इज़ नो यूज़ टू क्राई ओवर मिल्क गलत इट इज़ नो यूज़ क्राइंग ओवर मिल्क ठीक है इट इज़ नो यूज़ क्राइंग ओवर मिल्क जैसे नो यूज़ माना हाँ रोवण कम जो ना है जी, जो चाहूँ बाबा हाँ रोने को भी कुछ ना नो गुड वीपिंग ओवर द लॉस लॉस माना जो नुकसान थे रोवण कुछ भी नीति देर इज़ नो हाम no मैं इनमें कई नुकसान ना है, मिसाल तौर से मां चव देर इज नो हार्म इन ड्रॉइंग एक्स्ट्रा एक्सरसाइज एक्स्ट्रा एक्सरसाइज माना एक्स्ट्रा एक्सरसाइज करण में को भी नुकसान को नहीं ठीक है समझोता तो हाँ ये थोड़ा स्ट्रक्चर्स तुम याद करस डिटेक्शन के हवाले से तमाम इंपॉर्टेंट रूल्स हैं जो तक बुदाया इंटरनलाइज कर थैंक यू सो मच फॉर वॉचिंग